दुनू देखत हर्षित भइले आ होश सवेरे खेत में गइले। जंगल में एगो रहे सियार, कपटी छली चतुर होशियार। राह चलत में पड़ल डीठी, पहले सियरा एगो लिखल चिट्ठी। चिट्ठी अपना मुंह में धइले आ लेके अपना बिल में गइले। चिट्ठी पा गइले, मुंह में धल आ लेके अपनी मानी में चल गइले। तो देखला सियरिनिया खिसियाइल। सियरिनिया बोल होई के खफा, इस चिट्ठिया से का पैबा ना फा। तो सियरा कहले कि सुना ये प्यारी, ई कागज हउए सरकारी। केहू के खेत में चरल जाई अब बोली तो ये देखावल जाई। दुनू देखत हर्षित भइले आ होश सवेरे खेत में गइले। माने सियार सियारी खेत में ढूक गइले मकई की। तो सियार तो तुरंत से एगो खास आराम से जल्दी खा ले, आ सियारिन 10 गो तुरंत से एगो खास। ऐसे हमनी भतार के बाद गवर्नमेंट परमिट दे लगा, कुछ ना हुई हमनी के। तो वही जब किसान खेत में पहुंचल है, किसानवा लेके पड़ल लाठी आ तब सियरा देखला पाती। पाती माने चिट्ठी देखा दिले, किसान के सियार देखावले चिट्ठिया। कहले जे बेसी जो बोलबो करबे झमेल, अबे तो के भेजवा दे जेल। हाँ, आ जदि लिए पीला पीली, अबे खबर पेठा दे दिल्ली। आ दिल्ली से सीआरपी आई है आ सब किसान के पकड़ ले जाई है। अब किसान डरा गई सियार के हमला पर। तो मूर्ख किसान सियार की डर है चुपचाप चली अले घर। आ घरे अले तो कहले अपनी मलकाइन से जो हो असो मकई के होरहा ना मिली। वो कहली काहे जी इतना बढ़िया मकई आई बा आ काहे ना मिली होरहा। आ तो गवर्नमेंट बातन सियार के परमिट दे दिला बस चरे के, जे केहू खेत में चरी केहू कुछ बोली ना। मलकाइन को होशियार रहली, कहली कि जाई गांव में केहू पढ़ल बा उन्हीं से पूछी सियार के गवर्नमेंट परमिट देता। तो गाँव में एक जने पढ़ल रहल है और उन्हीं से ये बतिया कहल है। जाके कहले तो बाबू बतौला एक ठो नुक्सा आ खेत में लेके जइह कुत्ता। तो सुन किसान मन ही मन खिला, माने खुश हो गई है किसान। सुन किसान मन ही मन खिला आ खेत में लेके गइले पीला। तो खेत में ढुकले भइल खुर खुर, तले पोछ उठ के पड़ल कुकुर। सियार सियार खेत में ढुकल लो आ जब फुरफुराइल तले किसान लगे पीला दौड़ के पड़ल। सियार कहता कि आई हो रामा गजब अब भइल, भाग रे बुजरी नाता जान गई। तो सिरनिया कहतिया जे कौनो में से जान बचाव आ कुकुरा से कागजा देखाव। तो सियार कहता रहे जे कुकुरे कागजा हम देखाई कैसे, कुकुरा एक पहले नहीं खे। तो दोनों बेकर भगले आदत छूटल आ 10 दिन में से परमिट टूटल। जैसन सियरा रहे सचेता वैसन होले अब के नेता। अनपढ़ के जो कतही पावे अब उल्टा सीधा खूबे पढ़ावे।